तो संगवारी हो, आप मन देख सकथो, यहाँ से आगमन होथे। कलश यात्रा निकले रहिस हे यहाँ पे, देख सकथो पूरा कलश यात्री भक्तजन जितना भी आए हुए हे, ए तरफ भोजन चलत हवय। बोड़ला मा सब दाई दीदी भाई बहिनी मन के स्वागत हे। जो कि यहाँ आने से पवित्र हो गया है मन, तन, धन और ज्ञान का यहाँ भंडार है। आप सभी आइए, आपको जय श्री राम। हिंदू संगम पूरा सेवा में लगे हुए हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family vlog में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं बोड़ला। और बोड़ला में संगवारी हो, देख सकते हो आप मन, हिंदू समागम एकता दिवस यानी कि पहचान की यहाँ पे बहुत बड़े मेला लगने वाला है संगवारी हो, जेला आज आप मन ला दिखाने वाला है। यहाँ देख सकते हो आप मन, 24 जनवरी से यहाँ पे कलश यात्रा शुरू होने वाला है, जो 29 जनवरी तक चलने वाला है संगवारी हो। तो चलो, वो जगह कौन जगह है, जेला आज आप मन ला दिखाए बर लेके आए हों, जिन जगह में आज भव्य हिंदू समागम मेला होने वाला है, तो आप मन ला वो जगह में लेके चलथों संगवारी हो। तो चलो फिर बने रहना हमारे वीडियो के अंत तक। संगवारी हो, आप मन देख सकते हो, भव्य पोस्टर यहाँ पे लगे हुए हैं बोड़ला के फर्स्ट मेन गेट में। तो आप मन देख सकते हो, कब से कब यहाँ चालू होही तेन तारीख वगैरह यहाँ पे पूरा डिटेल में लिखा है और कौन सा जगह में होना है वो भी लिखा है संगवारी हो। तो आप मन यहाँ आना और पूरा आनंद उठाना संगवारी हो हिंदू संगम के। तो देख सकते हो, आप मन ला सादर आमंत्रित है यहाँ पे। तो यहाँ देखो, तो अभी आप मन ला लेके चलथन संगवारी हो जगह में, तो आप मन बने रहू। चलो फिर यहाँ से चलथन हमन। संगवारी हो, ये हरे बोड़ला, आप मन देख सकते हो, छोटे से सिटी, जेन हमार कबीरधाम जिला में थाना भी है संगवारी हो, बोड़ला थाना। तो यहाँ देख सकते हो, ये जो है पुलिस कार्यालय, थाना वगैरह यही है। और आप मन ला लेके चलथन अभी हमन आगे, जहाँ पे ये जो समागम चलत हे। तो चलो आप मन बने रहू। यहाँ देख सकते हो, जगह जगह में पूरा बैनर, पोस्टर, गेट वगैरह लगे हुए हैं। यहाँ देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, हमन निकलथन यहाँ से चिल्फी रोड में, और बोड़ला के लास्ट जे संगवारी हो चिल्फी रोड तरफ, तो वही तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, यहाँ से आगमन होथे, जो हिंदू समागम मेला चलत हे, वो अंदर के तरफ हवय। तो आप मन ला लेके चलथन अभी हमन अंदर। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, पूरा कलश यात्रा वगैरह तो निकले रहिस हे यहाँ, और आप मन देख सकते हो, यहाँ से शुरू होथे और हमन चलथन अंदर की तरफ। यहाँ देखो, भव्य आयोजन रखे गए हवे, आप मन देख सकते हो। देख सकते हो संगवारी हो, ये तरफ होने वाला है यज्ञ। तो यहाँ पे यज्ञशाला भी बन चुके हैं और कलश यात्री मन सब आ चुके हैं। आप मन देख सकते हो, बहुत ही बढ़िया यहाँ पे भीड़ बने हुए हैं। यहाँ देख सकते हो आप मन। और ये तरफ देख सकते हो संगवारी हो, भोजन भंडारा वगैरह भी लगे हुए हैं, जहाँ पे पूरा कलश यात्री भक्तजन जितना भी आए हुए हैं, ये तरफ भोजन चलत हवय। यहाँ देख सकते हो आप मन। तो ये तरफ देख सकते हो संगवारी हो, ये जगह मंच है, जहाँ यहाँ देख सकते हो आप मन, पूरा साधु संत भी आए हुए हैं यहाँ। यहाँ देखो, बैगा बैगिन मन भी बहुत ही बढ़िया तैयार होके आए हुए हैं। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, सब झन ला यहाँ पे पुरस्कार वितरण होवत हे, आप मन देख सकते हो। तो यहाँ देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया यहाँ पे रखे गए हवे कार्यक्रम, जहाँ पे देख सकते हो बैगा समाज वाले मन ला पुरस्कार वगैरह मिलत हवे, आप मन देख सकते हो। देखो, बहुत ही बढ़िया इंखर मन के सजे हुए संगवारी हो, बहुत बढ़िया इंखर मन के नाच गाना रहिस हवे। यहाँ देखो, बहुत ही बढ़िया यहाँ पे बैगा भैया मन ह तैयार हुए हवे और दीदी मन भी बहुत ही बढ़िया है, देख सकते हो आप मन तैयार हुए हवे। यहाँ देखो, देखो पंथी गीत म नाचे हे लइका मन, उंकरो मन ला मिलत हवय यहाँ पे पुरस्कार वगैरह, तो आप मन देख सकत हो ये तरफ। तो यहाँ देख सकत हो, सब झन अपन अपन प्रस्तुति दे रहिस हे यहाँ, अउ बाबा संत मन भी यहाँ पे आए हुए हे। यहाँ देख सकत हो आप मन। अरे हो, आप मन देख सकत हो, यही वो जगह है जहाँ पे आप मन ला मैं लेके आए हूँ। अउ भव्य यहाँ पे यज्ञ के आयोजन रखे गए हवय अउ अनेक प्रकार के यहाँ पे कार्यक्रम प्रतिदिन चलने वाला है संगवारी हो। तो आज से एखर श्री गणेश हो चुके हे 24 तारीख से। तो यहाँ पे देख सकत हो, 29 जनवरी तक चलने वाला है संगवारी हो। तो ये देख सकत हो आप मन, बोड़ला बिजली ऑफिस के पास ये जो भव्य आयोजन रखे गए हे, तो आप मन आना यहाँ जरूर। तो देख सकत हो, बहुत ही बढ़िया यहाँ पे चलत हे संगवारी हो कार्यक्रम जो है, जो जो भाग ले रहिन हे नाचा गाना गम्मत में, उमन ला यहाँ पे थोड़ा पुरस्कार वगैरह मिलत हवय। अउ मैं थोड़ा लेट कर देंव संगवारी हो आए बर, नहीं तो आप मन ला नाचा गाना भी दिखातेंव। तो देख सकत हो यहाँ बहुत बढ़िया चलत हवय अभी कार्यक्रम। हेलो, सभी टीमों का सम्मान तो हो गया है, एक टीम बाकी रह गया है, वो गुदुम बाजा वाले। बोड़ला मा सब दाई दीदी भाई बहिनी मन के स्वागत हे। सब ला राम राम, जय श्री राम, जय सतराम, साहेब बंदगी, वाहे गुरु, जय बड़ा देव, जय बूढ़ा देव। सब झन प्रसाद ग्रहण करके जाहू अउ भोजन प्रसाद में जूठा नहीं छोड़ना है, चाट चाट के खाना है। सुनहू, चाट नहीं खाना है, चाट चाट के खाना है, एक एक दाना बचाना है, अन्न को बढ़ाना है, जड़ी बूटी खाना है तो जंगल को बचाना है, दूध दही खाना है तो गौ पालन कराना है, साग भाजी खाना है तो बाड़ी को बचाना है, सिंगाड़ा खाना है, तालाब को बचाना है, शरीर मजबूत बनाना है तो मुनगा भाजी खाना है, धर्मांतरण को भगाना है, हिंदू संगम कराना है। जय जय श्री राम, हर हर महादेव, भोला बम चकाचक। जेकर से जेन बनही चावल, दाल, सब्जी, रुपया जरूरी है। चाय तो मजबूरी है और हिंदू संगम का प्रसाद ग्रहण करना जरूरी है। हर हर महादेव, भोला राम राम कहो, चकाचक रहो। हर हर नर्मदे, हर गंगे। संगवारी हो, आप मन देखे हो ना, बहुत ही बढ़िया ये पास के कार्यक्रम आयोजित करे गए हवय और बहुत ही भव्य यहाँ पे हिंदू संगम होने वाला है, तो आप मन यहाँ आ सकते हो संगवारी हो। तो चलो फिर आप मन ला लेके चलथन अभी यज्ञशाला कोती। को भैया कुछ बोलना चाहते हैं? हिंदू संगम में आए हैं हम, माँ कामाख्या जागरण ग्रुप, मानस परिवार और सभी कलाकार यहाँ आए हैं हिंदू संगम में, जो कि यहाँ आने से पवित्र हो गया है मन, तन, धन और ज्ञान का यहाँ भंडार है। आप सभी आइए, आपको जय श्री राम, हिंदू संगम की ओर से जय जय श्री राम, जय जय श्री राम। जय सिया राम। तो देखे संगवारी हो, बहुत ही बढ़िया बोलिस भैया, यहाँ पे का चीज बर आए हे ओला बताइस। और ये जो है हिंदू समागम है, हिंदू मन के पूरा संगम है, तो यहाँ जरूर आना संगवारी हो आप मन भी। तो अभी आप मन ला लेके चलथन हमन ह यज्ञशाला, जहाँ पे यज्ञ होने वाला है। तो चलो फिर आप मन बने रहू। संगवारी हो, आप मन देख सकते हो, बहुत बड़े मैदान में ये कार्यक्रम ला आयोजित करे गे हवय और यह बोड़ला से थोड़ा आगे चिल्फी रोड में बिजली ऑफिस के पास होवत हे। तो आप मन भी यहाँ आ सकते हो संगवारी हो। आज से एखर कलश यात्रा शुरू हो चुके हे, आज से शुरू हो गए हे संगवारी हो, यज्ञ के आयोजन भी होवय। यहाँ देख सकते हो सामने में यज्ञशाला बन चुके हे। तो चलो फिर आप मन ला लेके चलथन यज्ञ की शाला के तरफ। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, ये हरे यज्ञशाला, जहाँ पे यज्ञ होही। और यहाँ देखो सब कलश यात्रा लेके आ चुके रहिन हे लड़की मन, यहाँ पे देख सकते हो आप मन। तो चलो फिर आप मन ला अंदर लेके दिखाथन यज्ञशाला ला। तो यहाँ देख सकते हो आप मन, यहाँ देखो पूरा कलश, यात्री मन के कलश यहाँ पे आ चुके हवे। और यहाँ देख सकते हो पूरा तैयारी हो चुके हे संगवारी हो, फुल यहाँ पे। तो देख सकते हो बहुत ही बढ़िया यहाँ पे यज्ञ होने वाला है। तो यहाँ देखो पूरा आप मन ला दिखा देथों मैं, हाँ। और यहाँ पे देखो पांच कुंडी यज्ञ बने हुए हैं, तो यहीं होने वाला है संगवारी हो। संगवारी हो, आप मन देख सकते हो, दिन रात यहाँ पे पुलिस कर्मचारी मन के भी बहुत ज्यादा ड्यूटी लगे हुए हैं। यहाँ देखो, दिन रात एक कर दिए हैं ड्यूटी में, तो इखर मन के काम ला सराहनीय है संगवारी हो। तो चलो फिर आप मन ला लेके चलथन आगे की तरफ, भोजन भंडारा की तरफ, तो आप मन बने रहू। चलो फिर संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये तरफ पूरा जितना भी भक्तजन आ रहिस हे, कलश यात्री और जितना भी हमर हिंदू संगम में शामिल हो रहिन हे, सबके ये तरफ भोजन भंडारा, भोजन होवत हे संगवारी हो। यहाँ देख सकते हो, बहुत ही बढ़िया ये जगह हवे, एकदम ओर छोर पूरा मैदान खाली, जेन जगह में बहुत ही बढ़िया कार्यक्रम ला रखे गे हवे। तो चलो संगवारी हो, आप मन ला भोजन भंडारा अंदर के तरफ लेके चलथन, का का बनत हे दिखाथन आप मन ला। तो ये तरफ देख सकते हो संगवारी हो, ए डहर बनत हवय भोजन, आप मन देख सकते हो यहाँ पे बढ़िया चलत हे खाना पीना बनई। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो बहुत ही बढ़िया यहाँ पे आलू और पत्ता गोभी बनत हवय। और देख सकते हो भैया मन ए देखो बनात हवे, मिस्त्री भैया जो है, बहुत ही बढ़िया स्वादिष्ट भोजन यहाँ पे जितना भी भक्तजन आए हैं उंखर मन बर। तो देख सकते हो चार पांच चूल्हा यहाँ पे बने हवे, चलत हवे यहाँ पे बहुत बेहतरीन खाना पीना। तो देख सकते हो, तो आप मन आओ संगवारी हो यहाँ ज़्यादा से ज़्यादा संख्या में। तो बहुत ही लगन से यहाँ पे चलत हे संगवारी हो खाना पीना। यहाँ देखो चावल वगैरह एमा चढ़े हुए हे और एमा देख सकते हो संगवारी हो चावल अभी अउ धुले हुए हे, वो भी HMT पतला चावल आप मन देख सकते हो यहाँ पे। यहाँ देख सकते हो, ये देख सकते हो पूरा टन में भी चावल पके हुए हे। यहाँ पे देखो ये दे बढ़िया, बहुत बढ़िया। और ये तरफ देख सकते हो संगवारी हो, दाई दीदी मन ए मेरन बैठ के बढ़िया सब्जी सुधारत हवय, पूरा सेवा में लगे हुए हे। यहाँ पे देख सकते हो आप मन, ये तरफ देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया चलत हवय, खाना पोरसई चलत हवय। ये तरफ खाना खावत हे, देख सकते हो चारों मुड़ा पूरा खाना पीना चलत हे संगवारी हो। लइका मन ये तरफ देख सकते हो, बहुत बढ़िया तैयार होके आए हुए हे। और ये मन सब कलश यात्रा में निकले रहिन हे। यहाँ पे देखो छोटे से गुड़िया कैसे लोटा ल बोहे हे सिर में। यहाँ देख सकते हो ये दे। तो ये पास चलत रहिस हे भोजन भंडारा, खाना पीना। तो यहाँ देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया यहाँ पे प्रबंध करे गे हवय भक्तजन मन बर खाना पीना के। यहाँ देख सकते हो आप मन। ए मेरन देखो संगवारी हो, हमर बैगा भैया मन अपन मांदर के साथ ए मेरन बैठे हुए हे। इखर मन के कार्यक्रम हो चुके हे, अब इखर मन के घर जाए के तैयारी हे। कहाँ से आए हो भैया आप मन? हम पालक बंजारी से आए हैं। पालक बंजारी से आए हे दादा जो हे। तो कैसे लगिस इहाँ आए हो ता? बने लगिस वो। बने लगिस? हाँ। अउ कब आहू? वो दिन फिर मीटिंग रही ना, तब। आहो। हाँ, तो देख सकथो संगवारी हो, बाबा मन पालक बंजारी से आए हुए हे, बहुत बढ़िया प्रदर्शन करिन इहू मन। और पूरा हिंदू संगम समागम मेला चलत संगवारी हो, तो सब झन यहाँ आए हुए हे, बहुत ही बढ़िया धूमधाम से यहाँ पे चलत हे। और ये तरफ देखो, दीदी मन के जाए के तैयारी होवत हवय घर। ये तरफ देख सकथो, इखर सबके कार्यक्रम रहिस हवय यहाँ, और सब झन आए हवय, देख सकथो ये दे। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, बहुत ही बढ़िया यहाँ पे यज्ञ होने वाला है, हिंदू समागम मेला। तो आप मन यहाँ आओ संगवारी हो, आज से स्टार्ट हो चुके हैं, 24 जनवरी से 29 जनवरी तक। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला पूरा दिखाएंव संगवारी हो, जिन जगह में होवत हे ओला भी बताएंव। बोड़ला से थोड़ा ही दूर आगे जो हवय संगवारी हो बिजली ऑफिस चिल्फी रोड, वहीं ये जो स्थान है संगवारी हो, यज्ञशाला बने हे जेखर। तो आप मन यहाँ आओ और मस्त आनंद उठाओ संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा संख्या में आके आप मन यहाँ पे आनंद ले सकथो। तो संगवारी हो, जो भी हमर यूट्यूब चैनल में नया होहू त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दूहू, बेल आइकन ला दबा दूहू संगवारी हो। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव।